देखे निकला ए राजा जी बात मानी ना। अभी रात के जौन घटना भइल बा उहे पटना से दवाई चलता। आज भर जाए दी। आज भर ढील। हाँ आज भर ढील दी। बिहने परसों से भले ली ली। आपन सामान हो जतन करके रखी। एगो औरत के भाव औरतिया अपना पति से निहोरा करतिया कहतिया का कैसे कैसे कहतिया ए बबुआ कि मनल न बात घात कइला भोरे भोरे बढ़िया कि मनल न बात घात कइला भोरे भोरे। कृपया दूरी बना के रखिए, बीच में नंगा तार है यही तो प्यार है। प्यार है। हाँ बिना छिलैले प्यार कहाँ होला विजय भैया होला लोग। जब ले छिलाई नहीं तब ले तार तार सोटी नहीं बोल बरी ना कि मनल न बात घात कइला भोरे भोरे। आ बथता ये राजा जी कमरिया भोरे भोरे। और काका पहले बाड़ा सुनी अब रहुओ सुनी रहुओ की सीजन ले रहला भूखाइल तू तो रात के तोरी दिहला चूड़ी कंगन चट चट हाथ के रात अगुताई रहला भूखाई रहला बात समझ सकिले लेकिन कौनो चीज तनी तनी खाई जाला। एक बार खाइबा तो रिजेक्शन हो जाई। रहला भूखाइल अगुताइल तू त रात के तोरी दिहला चूड़ी कंगन चट चट हाथ के सामान हैवान मत करी। अपने सामान है मानू करे का के थोरे अपने सामान है मानू करे का के थोरे। बता ये राजा जी कमरिया पूरे पूरे राजा जी कमरिया मीठा मीठा दर्द होता है ज्योति गोली खा लो। ए ज्योति तोहरो खेत जोताइल बा कि ना ना तू का जन्म तो ई दर्द का जनी
मीठा मीठा दर्द करे पूरा हमारा बॉडी रात भर राजा तू तो खेलल कबड्डी मीठा मीठा दर्द करे पूरा हमारा बॉडी रात भर राजा तू तो खेलल कबड्डी खेले के चाहे खेला जाला कम खेला कम धर धासु धीरेन्द्र पिया साझ होया गोरे बड़ा दर्द धासु धीरेन्द्र पिया साझ होया गोरे बाप विजय भैया रहू अगोरे लेकिन ना अगोरे साँझ के अगोरे लेकिन ना कब साँझ होके फूल पत्ती से सजल हमार बेड मिले हाँ फीलिंग ना आई अब भैया का फीलिंग कहाँ से रही थी भैया का फीलिंग खत्म बा सगरी और गोदामे लुटा गइल बा कि धासु धीरेन्द्र पिया सझिया गोरे अब था ये राजा जी कमरिया तोरे मरत बाड़ कि मनला न बात घात अरे कैला भोरे भोरे आ टूटता ये राजा जी कमरिया भोरे भोरे